श्रीचन्द्रदेवं शिवम् अद्वितीयं भस्माविलिप्तं शशिशुभ्रवर्णं पद्मासनस्थं सुखदं यतीन्द्रं वाकायचितये सततं भजेऽहम्। काहे रे बन खोजन जाए, काहे रे बन खोजन जाए। सरब निवासी सदा लेपा, सरब निवासी सदा लेपा, तो ही संग समाई। काहे रे बन खोजन जाए, काहे रे बन खोजन जाए। उपमद जिय बास बसत है, उपमद जिय बास बसत है। मुकुर माहे जैसे छाए, तैसे ही हर बसे निरंतर, ऐसे ही हर बसे निरंतर। घट ही खोजो भाई, घट ही खोजो भाई। काहे रे बन खोजन जाए, काहे रे बन खोजन जाए। सरब निवासी सदा लेपा, सरब निवासी सदा लेपा, तो ही संग समाई। काहे रे बन खोजन
भीतर एको जानो, बाहर भीतर एको जानो, यह गुरु ज्ञान बताए। जन नानक बिन आपा चीने, नानक बिन आपा चीने, मिटै न भ्रम की काई, मिटै न भ्रम की काई। काहे रे बन खोजन जाई, काहे रे बन खोजन जाए। सरब निवासी सदा लेपा, सरब निवासी सदा लेपा, तो ही संग समाई। काहे रे बन खोजन जाई, काहे रे बन खोजन जाई। बोल जगत गुरु श्री चंद्र भगवान की जय। प्यारी साध संगत, काहे रे बन खोजन जाई, सरब निवासी सदा अलेपा, तो ही संग समाई। गुरु तेग बहादुर साहिब जन जी इन ही वाणीअ सां सत्संग जी शुरूआत था कयूं। तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। राजा भरथरी हरि कृत वैराग्य शतक ते सत्संग करे रहिया आहियूं। 29 ऐं तंहिंखां पोइ 31 ईंदो। कल्ह 30 थी वियो, 29 कोन थियो हो। ऐं 29 वारे जो ई भाव हिन गुरबाणीअ सां मेच खाए थो, जेका हींअर ॻाईसीं। काहे रे बन खोजन जाई, सरब निवासी सदा अलेपा, तो ही संग समाई। प्रभु परमात्मा तुंहिंजे भीतर वेठो आहे, हर हंधि आहे, घर में बि आहे, तुंहिंजे भीतर बि आहे। त उनखे ॻोल्हण जे लाइ झंगल में छो थो वञी? इन गुरबाणीअ जो मतिलबु छा थियो? जेको मतिलबु कढियो वियो आहे, मां उहो थो ॿुधाइणु चाहियां। मतिलबु इहो कढियो वियो आहे कि हा नथी वञा झंगल बंगल, न तीर्थनि ते, न किथे, न सत्संग में। परमात्मा त मुंहिंजे घट में वेठो आहे, मुंहिंजे घर में वेठो आहे। त इन करे मुंहिंजे घर में ई परमात्मा आहे ऐं ॿाहिरि कान्हे हाणे। इहो मतिलबु कढियो वियो आहे। हर गुरबाणीअ जो, हर वाणीअ जो माण्हुनि पंहिंजे हिसाब सां मतिलबु कढी छॾियो आहे। इन जो इहो मतिलबु त कान्हे कि झंगल में परमात्मा कान्हे। इन जो इहो मतिलबु बि कान्हे कि तुंहिंजे घर में वेठो अथई। किथे आहे? नज़र कंहिंखे बि कोन थो अचे, मिलियो बि कोन्हे कंहिंखे, पर चवनि सभु पिया था
कि उहो त घर में ई आहे न, परमात्मा त असांजे अंदरि वेठो आहे, त तो महसूसु कयो आहे? त न कयो अथई त तुंहिंजे लाइ अथई घरां निकिर, घरां निकिर, कुझु दुनिया ॾिस पहिरीं, उते ई वेठी आहीं प्रमादी आलसी। ही उन्हनि जे लाइ आहे जंहिंखे सची प्यास आहे परमात्मा सां मिलण जी, ऐं सभु कुझु त्याग करण लाइ जेके तयारु आहिनि, उन्हनि जे लाइ गुरु तेग बहादुर साहिब जन चयो आहे कि परमात्मा अगरि तोखे खपई ऐं तूं झंगल में नथो वञी सघीं, उते मच्छर बि चक पाईंदा, उते लाइट बि कोन्हे, उते नेटवर्क बि कान्हे, ऐं डपु बि आहे जानवरनि जो, बारिश बि आहे केॾी महिल, त तूं घर में बि रही करे परमात्मा खे पाए सघीं थो, अगरि इच्छा अथई त, प्यास अथई त। इहो इन करे इहे बाणियूं आयूं छो त हिकु अवधारणा हली वई भरथरीअ खां पोइ कि राजपाट घर बार सभु छॾिणो ई पवंदो आहे, झंगल में वञिणो पवंदो आहे, त पंहिंजे स्वरूप जी प्राप्ति थींदी। त पोइ हर कोई पियो वञे, पुरुष ॿार बच्चा छॾे, पत्नी छॾे, हर को झंगल ॾे पियो राही थिए। त पोइ इहे बाणियूं चवणियूं पयूं कि भाई घर में बि त अथई। गौतम बुद्ध जॾहिं आयो घर, पहिरीं हलियो वियो हो घर बार छॾे, पोइ जॾहिं आयो त हुनजी ज़ाल पुछियो हुअसि कि मूंखे एतिरो ॿुधायो, तव्हां असांखे छॾे हली विया हुआ परमात्मा सत्य खे पाइण लाइ, त उहो छा घर में न मिले हा छा तव्हांखे? गौतम बुद्ध चयईं मिले हा, पर इहा मूंखे ख़बर उते वञी करे पई, हिते मूंखे ख़बर ई न पई पए। मां उते वयमि, जॾहिं प्राप्ति थी तॾहिं मूंखे ख़बर पई कि इहो त घर में बि हो, पर विधि उते मिली। जे खीर मां मखण कढण जी विधि थींदी आहे, खीर खे केतिरी देरि बि निहारियूं पाणी पाणी मखण कोन निकिरंदो, त उहा विधि आहे वन झंगल तीर्थ नदीअ जो किनारो, पोइ वापसि त अचिणो आहे घर ई। त गुरबाणी चए थी काहे रे बन खोजन जाई, ऐं राजा भरथरी इन जे विपरीत झंगल में ई वञी करे ॻोल्हण लॻो सत्य खे, तत्व खे। त ईअं न चइजो कि अरे उहो त मुंहिंजे घट में वेठो आहे, मुंहिंजे अंदरि ई आहे। ॻाल्हियुनि सां कुझु हासिल कोन थींदो कि तीर्थ भी यही है हमारे गुरु के यहाँ, गंगा भी यहीं बहती है, जमुना भी यहीं है। जलेबियूं त एतिरियूं चालाक आहिनि कि गंगा जी जे किनारे ते किराए ते वठी करे मकान, उते सत्संग रखनि, पोइ उन्हनि जे चेलनि खे जलेबियुनि खे पट्टी पढ़ाइनि कि देखो गंगा भी हमारे गुरु के चरणों के नीचे से होके बह रही है। अहिड़ियूं चालाक। त हिन सां छा हासिल थींदो? कुझु बि न। ॻाल्हियुनि सां ज्ञान गली न ढूंढिए, कथना करणा सार। ज्ञान को ॻाल्हियुनि सां कोन मिलंदो आहे, अनुभूति ईअं न थींदी आहे। त गुरबाणी इन करे आई कि अगरि सची प्यास आहे त असांखे परमात्मा उहो तत्व पंहिंजे स्वरूप जो अनुभूति अनुभव घर में बि मिली सघे थो। बसि तव्हां घर खे झंगल वांगुरु ठाहे छॾियो, उनखे झंगल सम्झण लॻो त। सलोक इहो थो अचे हाणे 29 नंबर सलोक कि माण्हूअ खे घुर्जे हिकु उमिरि खां पोइ वानप्रस्थी थी वञे। राजा भरथरी थो चए। वानप्रस्थ जो अर्थ आहे रिटायरमेंट,
अॻे ईअं थींदो हो, पुरुष हिक उमिरि खां पोइ घर बार छॾे हली वेंदा हुआ, हरिद्वार या कंहिं जॻह ते कंहिं आश्रम में वञी रहंदा हुआ, कि हाणे भरोसो कोन्हे हयातीअ जो, कॾहिं मृत्यु अचे त बाक़ी आख़िरीअ जा ॾींहं असां संतनि जी शरण में गुज़ारियूं, के तीर्थ ते गुज़ारियूं। त हिकु पुरुषनि जे लाइ शिक्षा आहे हीअ। राजा भर्तरी चए थो कि पुरुष खे घुर्जे कि जॾहिं मान सम्मान घटि थी वञे, मान सम्मान घटिजी वञे, इज़त घटिजी वञे, त वानप्रस्थी थी वञे, ॿाहिरि न वञे, भली घर में ई वानप्रस्थी थी वञे। बन से सदन सभे कर सम्झो, मन ही माहे उदासा। ही ॻाल्हियूं अगरि थियनि, पहिरियों मान सम्मान अगरि घटिजी वञे, चेक कंदो रहे माण्हू कि जेके मूंखे राम सत कनि था, हरिओम कनि था, हाणे नथा कनि, मां कुझु पुछां थो रिस्पॉन्स नथा ॾियनि, त मतिलबु हाणे मूंखे हिन संसार खे त्यागण जो समय अची वियो आहे। शरीर सां न, मन सां। घर में रही करे मां हाणे हिननि खां डिटेच थी वञा। जॾहिं मान सम्मान घटि थिए, ॿियो धन नाश थी वञे, धन अगरि नाश थी वञे, हाणे कुझु बचो ई धन कान्हे, त बजाए इन जे कि कंहिंजे अॻियां हथ फैलाए, बजाए इन जे भोगनि जी इच्छा छॾे ॾे, घर में ई हू थी वञे, वानप्रस्थी। टियों, तव्हांजे अॻियां कोई ज़रूरतमंद अचे ऐं तव्हां उनखे ॾेई न सघो, त सम्झो हाणे तव्हांखे वानप्रस्थी थियणो आहे, मतिलबु आहे ई कोन ॾियण जे लाइ। ज़रूरतमंद खे जिन खे तव्हां ॾींदा हुआ कुझु न कुझु, हाणे नथा ॾेई सघो, त हाणे तव्हांखे वानप्रस्थी थियणु खपे, घर में ई। अच्छा, जंहिं वटि पैसो आहे ऐं तॾहिं बि नथो ॾेई सघे, उहो बि वानप्रस्थी थी वञे, उनजो जीवन कहिड़ो जीवन आहे। ऐं मिट माइट हली वञनि अगरि, माता पिता या वॾा भाउर या बराबरीअ जा हली वञनि, त माण्हूअ खे वानप्रस्थी थी वञणु खपे। ऐं इहो सभु लॻभॻि तॾहिं थींदो आहे जॾहिं युवा अवस्था बीतजी वेंदी आहे, ऐं हिकु हूअ अवस्था ईंदी आहे 60 साल खां पोइ वारी, तॾहिं त इहो आहे कि वानप्रस्थी थी वञे उहो मनुष्य। तंहिंखां पोइ 31 नंबर श्लोक आहे, भोगे रोग भयम कुले चित्ति भयम विते निर्पलादम भयम माने देन्य भवम भले रिपु भयम रूपे जराया भयम। ही सॼो भय ते आहे। प्रौढ़ावस्था अचे या वृद्धावस्था अचे त माण्हू ख़ुदि ई वैरागी थी वञे, घर में वैरागी थी वञे, मन सां अटैचमेंट तोड़े छॾे, त उनखे अञा थोरो सम्झाए थो भर्तरी कि संसार जे भोगनि में सुख हूअं ई बि अथई कान। संसार में जिन जिन शयुनि जे पुठियां तूं भॼी थो, तुंहिंजो मन डुके थो, उन्हनि में भय लिकल अथई, भय। हिकु थींदो आहे दुख, ॿियो थींदो आहे शोक, ऐं टियों थींदो आहे भय। ये अलॻि अलॻि ॻाल्हियूं आहिनि। दुख अलॻि आहे, भय अलॻि आहे, शोक अलॻि आहे। त इन्हनि भोगनि में, इन्हनि सुखनि में भय लिकल आहे। वर्णन थो करे संसार जा जेके भोग आहिनि, भोग 5 प्रकारनि जा, रूप रस स्पर्श गंध शब्द। इन्हनि में अगरि अति थी वञे
त भोग रोगी ठाहे छॾींदा आहिनि। अगरि कंहिंखे खाइण जो ई ॾाढो हू हुजे शौक़ु, वञे खाईंदो त डॉक्टर बि चई ॾींदसि कि अलाए छा छा वधी वियो अथई, शुगर वधी वई, ब्लड प्रेशर वधी वई, मोटापो, कोलेस्ट्रॉल, मूंखे नाला ई कोन्हनि ख़बर, पर कुझु वधी वियो आहे, हाणे उहो घटि कर सभु। त भोगनि में रोग जो भय, पंजनि प्रकारनि जा जेके भोग आहिनि, पंजनि में अति अगरि थी वञे त भय। रूप माना केवल कंहिंजी शक्ल न सम्झिजो। मोबाइल अगरि कोई अति अगरि कोई मोबाइल ॾिसे, टीवी ॾिसे, कंप्यूटर ॾिसे त अखियुनि जी रोशनी घटि। भोगनि में रोगनि जो भय आहे। इन करे सम्यक भगवान कृष्ण जेको चयो आहे, सम्यक हुजे, अति न हुजे, घटि बि न हुजे। मतिलबु जेको सहजता सां उपलब्ध थी वञे, जेतिरो आवश्यक हुजे, असांजो शरीर जेतिरी सामर्थ्य, शरीर जेतिरी इजाज़त ॾे, ओतिरो असां उपयोग कयूं इन्हनि इंद्रियुनि जो। ऐं छाजे लाइ कयूं? मुक्त थियण लाइ, इन ई विषयनि खां मुक्त थियण जे लाइ। त अखियूं रूप आहिनि, रूप ॾेखारींदियूं आहिनि अखियूं, अगरि ज़्यादा थी वञे त नुक़सान। स्वाद रस ॾींदी आहे, ज़्यादा थी वञे त नुक़सान। इहे धीरे धीरे घटाइण खपनि, छॾे त बिल्कुलु नथा सघूं। छॾिजी वञनि त सुठी ॻाल्हि आहे, कंहिंजा पूरी तरह आसक्ति समाप्त थिए, न त धीरे धीरे ईअं कबो आहे। सभिनि खां पहिरीं स्टार्ट कबो आहे गंध सां। अगरि असांखे विषय छॾणा आहिनि, धीरे धीरे सम्यक करणा आहिनि, उन लेवल ते आणणा आहिनि कि केवल ज़रूरी आवश्यक हुजे, त पहिरीं गंध जी आसक्ति छॾण सरल आहे। ख़ुशबू अगरि न मिले त को वॾो असांखे इफेक्ट न पवंदो। कोरोना में जो हलो पिया बिना ख़ुशबूअ जे, इहा बि आहे त आसक्ति। अलॻि अलॻि ख़ुशबू सूंघण जो शौक़ु हुजे, सम्यक हुजे त ठीकु आहे, पर कंहिं कुझु रोटी ठाही ऐं माण्हू उन जी ख़ुशबू सूंघे करे आसक्त थी वञे त इहा अति थी वई। हलंदे चलंदे बि बसि सूंघंदो ई वञे त इहा आसक्ति आहे। त इन खे छॾणु सवलो आहे, सरल थो ॿुधायां मां। उन खां ॾुखियो छा आहे? उन खां ॾुखियो छा आहे? स्टार्ट कयो इन खां गंध खां। पृथ्वी तत्व आहे गंध। त गंध खे पहिरीं असां अगरि सच में साधना करणी आहे त पहिरीं गंध वारी आसक्ति छॾियूं कि कुझु ख़ुशबू अची वई त ठीकु आहे, न बि आई त ठीकु आहे, पंहिंजे हुन सां हलंदा रहूं। इन खां हाणे थोरो ॾुखियो आहे रस, भोजन, स्वाद। पोइ असां भोजन स्वाद ते कंट्रोल कयूं। पूरी तरह त छुटंदो कोन, पर कंट्रोल थी सघे थो। तव्हां शादीअ ते वञो, उते 32 प्रकारनि जा आइटम पिया आहिनि, त ज़रूरी कान्हे कि 32 ई तव्हांखे खाइणा आहिनि। त उते बि घर सम्झो न उनखे बि, जीअं घर में खाईंदा आहियूं तीअं असां हिकु फुल्को खयोंसीं, हिकु दाल खईंसीं, ऐं दाल सां घर में पाण का ॿी भाॼी खाईंदा आहियूं, गोभी या ॿी काई, उहा खईंसीं, पापड़ खयोंसीं, सलाद खयोंसीं, पोइ रखियोसीं। तव्हां चवंदव गुलाब जामुन छो न? अरे उहो पोइ, न त ध्यानु हींअर ई ओॾां हली वेंदव मिठे में। उनखे चई अचिजोसि मां अचां थी वरी।
त उहो रखी करे ऐं हिकु हिकु शइ नथा खाई सघो। तव्हां सोचो ई न कि सभु मूंखे खाई करे ई वञणा आहिनि। तव्हां सोचो मूंखे जेको ज़रूरी आहे मुंहिंजे शरीर जे लाइ, मुंहिंजी प्रसन्नता जे लाइ, मुंहिंजे आत्मा लाइ मां ओतिरो भोजन खावां थी, जेका भाॼी मूंखे वणंदी आहे। हाणे हिकु भाॼी खाई वरिती, पोइ भली सहजता सां ॿी भाॼी बि खणी सघूं था, टी बि खणी सघो था, हुजेव कैपेसिटी त। पोइ मिठो, पोइ आइस्क्रीम वाइस्क्रीम जेको बि आहे, इहो प्रयोग थी सघे थो स्वाद ते कंट्रोल करण जो। कि असां किथे बि रोटी खाईंदासीं त प्रेम पूर्वक खाईंदासीं, सभु न, ॾाढा हिन मां बि खाईंदा, हीअ विच में ॿी भाॼी, वरी विच टी भाॼी शुरू, वरी थोड़ी इसमें से टेस्ट करो ना, देखो मैगी लाई हूँ, मैगी, थोड़ा मंचूरियन भी खा के देखो। इन सां ख़बर अथव असां खाईंदा त वेंदा आहियूं, कोई सुख कोन मिलंदो आहे, पर असांजो मन हू ख़ुशि थींदो आहे कि मां ॾाढियूं सारियूं शयूं खाधियूं, त इन सां आसक्ति वधंदी आहे। बजाए इन जे असां होश पूर्वक प्रेम सां खाऊं, त हीअं धीरे धीरे कंट्रोल थी सघे थो स्वाद ते। पोइ उन खां बि ॾुखियो आहे वरी रूप। जे माण्हू स्वाद ते बि कंट्रोल करे वरितो कि जेॾी महिल जेका भाॼी मिले खाई वठबी, रोटी खाई वठबी समय ते, पोइ रूप अञा ॾुखियो आहे कि रूप जो आकर्षण छॾणु, मतिलबु कुझु नज़ारो ॾिसण जी आसक्ति। उन में बि केवल शरीर शकल न सम्झिजो, ॾाढा माण्हू कंहिंजो बंगलो ॾिसी करे आसक्त थी वेंदा आहिनि कि वाओ अहिड़ी जॻह, वरी उन जे अंदरि अहिड़ो डेकोरेशन, अहिड़ी फर्नीचर, एॾी सुठी सीनरी, इहा आसक्ति अथव, रूप आसक्ति, कुझु ॾिसण जी। पोइ धीरे धीरे इहा घटायो कि आहे त आहे, न तुंहिंजो आहे न मुंहिंजो आहे, बसि आहे। तारीफ़ बि कयो कंहिं सुठी शइ जी, पर आसक्ति न। इहो बि न कि अरे केॾा पैसे वारा माण्हू आहिनि, इहे हिननि वटि इहे अहिड़ियूं शयूं आहिनि, इहा तव्हांखे फासाए छॾींदी। मां ऐं मुंहिंजो, तूं ऐं तुंहिंजो, इहो फासाए छॾींदो। केवल ईअं ई अवलोकन करे वठूं कि आहे, बसि आहे, त धीरे धीरे रूप आसक्ति घटिजी वेंदी। के माण्हूअ जे चेहरे में अगरि आसक्ति आहे त उन लाइ ओशो चयो आहे, उन लाइ ओशो चयो आहे कि हिकु दफ़ो ध्यान सां ॾिसी वठोसि चहिरो, चङीअ तरह ॾिसोसि घूरे घूरे करे, तव्हांजी आसक्ति घटि थी वेंदी। उते छो त असां ढंग सां ॾिसंदा कोन आहियूं, त मन में रहिजी वेंदो आहे कि अच्छा ई होगा न। ही जलेबियूं अगरि दादी पंहिंजी दादीअ खे ध्यान सां ॾिसनि न, जंहिंखे तेज थियूं चवनि, हिकु चए पई कल्ह, ॿुधाए पई कि मुंहिंजी निराण पई ॿुधाए, मुंहिंजी निराण जलेबियुनि में वेंदी आहे, चए पई हमारे भगवान में आप दीदी भाभी तेज देखोगी ना, तेज इतना तेज है, इतना तेज है, इतना तेज, ॿ टे दफ़ा चयईं। त पोइ हुन बि चयईंसि, वेंदी आहे दरबार में, उनजे घोट चयईंसि तव्हांजो पंहिंजी दादीअ खे सूफ़ कटे कटे खाराईंदा त तेज ईंदो, त न ईंदो, बाक़ी छा ईंदो। त बुरो लॻी वियो जलेबीअ खे। पोइ बुरो छो थो लॻे तोखे, छो त सचाई आहे। अगरि इहे जेके तारीफ़ थियूं कनि कि सूरज जहिड़ो तेज आहे दादीअ में, हिकु दफ़ो ध्यान सां ॾिसनि ऐं केॾी महिल घर वञी करे ॾिसी अचनिसि, सचाई उते ख़बर पवंदी कि दादी घर में कीअं वेठी आहे। ऐं ओॾी महिल ॾिसनिसि जेॾी महिल निंड मां उथे, ईअं वार छुटा, छा चइबो आहे, छुड़िया, पर ही चालाक अथव, ईअं दर्शन ॾींदियूं ई कोन्हनि,
ये दर्शन ही ॾींदियूं आहिनि ॾाढो सिस्टमेटिक तरीक़े सां। पर असां ॾिसूं, चङी तरह ॾिसूं त रूप आसक्ति समाप्त थी वेंदी। अरे ॿियो त छॾियो, ॾाढनि मायुनि खे पंहिंजे रूप में आसक्ति हूंदी आहे कि मैं कितनी सुंदर हूं ना, आईने में निहारे पंहिंजो पाण खे, मैं इतनी सुंदर क्यों हूं। त उनखे बि चइबो कि तूं ढंग सां ॾिस, हिकु दफ़ो पंहिंजो पाण खे ढंग सां ॾिस, है न दीदी, ढंग सां ॾिसी वठ आईने जे अॻियां। ॿिया छा था चवनि उहो छॾ, तूं त धोखो न ॾे पंहिंजो पाण खे। रूप खां पोइ स्पर्श अञा कठिन, अञा ॾुखियो। स्पर्श पोइ धीरे धीरे स्पर्श जो बि उहो छॾण जी कोशिश कयूं। उन खां बि कठिन अथव शब्द, सभिनि खां मथे थो रखां शब्द खे, छो त ॿिए सभिनि आसक्तियुनि खां जेको आनंददायी रस आहे उहो आहे शब्द, कन रस। कोई तारीफ़ करे असांजी, जो शब्द ई त आहे। तव्हां चारई छॾे ॾियो आसक्तियूं त हिकु आसक्ति रहिजी वेंदी कि मां हिननि कननि सां कुझु पंहिंजी तारीफ़ ॿुधां, माण्हू मूंखे चवनि कि तूं धार्मिक आहीं, तूं त्यागी आहीं, तूं वैरागी आहीं, तूं ज्ञानी आहीं, तूं सुठी आहीं। इहा आसक्ति छुटणु मुश्किल आहे, कठिन मां कठिन इहा आहे। पर हिकु ॾींहुं ईंदव इहा बि छुटी सघे थी कि हाणे कोई फ़र्क़ु न, निंदा उस्तति सम कर जाने, दुख सुख दोनों सम कर जाने, और मान अपमाना। अहिड़ो बि समय अची सघे थो कि असांजे लाइ ॿई बराबरि थी वञनि। कोई निंदा करे त बि असांखे फ़र्क़ु न पए, कोई उस्तति करे, आरती घुमाए त बि असांखे कोई फ़र्क़ु न पए, कोई तारीफ़ करे, कोई नालो अची वञे पेपर में तब भी फ़र्क़ु न पए। पर तॾहिं बि मां इहो चवंदुमि कि पंजई रस छुटणु मुश्किल आहिनि। सम्यक त थी सघनि था घटि, पर हर माण्हूअ में हिकु विकार मजबूतीअ सां रहिजी वेंदो ई आहे। साधक जो बि, जेको साधक आहे, जेको हली रहियो आहे परमात्मा जे राह ते, उन जा बि पंजनि मां चार त शिथिल थी वेंदा, ढिला थी वेंदा, पर कोई हिकु रहिजी वेंदो पक्को, जेको, छो त सॼी एनर्जी उन में हली वई, ॿियनि खे छॾण जे चकर में हिकु रहिजी वियो। कोई बि उहो थी सघे थो, पोइ कंहिंजो काम थी सघे थो, कंहिंजो क्रोध, कंहिंजो लोभ, कंहिंजो मोह, कंहिंजो अहंकार, अथवा ईअं चऊं कंहिंजी रूप आसक्ति रहिजी थी सघे, कंहिंजी शब्द में आसक्ति, कंहिंजी खाइण में ॾाढी आसक्ति। स्वामी रामकृष्ण परमहंस, ॿिए सभु आसक्ति छॾाइजी वयूं, हिकु आसक्ति रहिजी वई स्वाद जी। कोई भली वेठो हुजे साम्हूं, कोई मिलण आयो आहे भली वेठो हुजे, उनजी ज़ाल शारदा हुई। शारदा अगरि किचन में कुझु ठाहे रोटी, ही उन महिमान खे छॾे वठी किचन में भॼंदो हो संत। उते किचन में अॼु छा ठाहियो अथई, अरे ॾे पहिरीं त, पोइ त ॾिजां भली, पहिरीं त ॾे, ॿ टे पकोड़ा ॾे हींअर। त माण्हू चवंदा भाई संत आहे, ऐं ज़ाल बि चवंदी हुअसि कि थोरो कंट्रोल कयो न स्वाद ते। त उहो चवंदो हुअसि जेॾी इहा आसक्ति मुंहिंजी छॾाइजी वेंदी न, पोइ मुंहिंजो शरीर न रहंदो, पोइ मां हलियो वेंदुमि। इहा आसक्ति मूंखे जोड़े वेठी आहे हिन धरतीअ सां। त का न का आसक्ति असांखे जोड़े वेहंदी जेसि ताईं आहियूं। इन खे छुटण खे चइबो वैराग। त भोगनि में रोग जो भय आहे। ॿी ॻाल्हि थो चए, जिन जिन शयुनि खे असां ऊचो ऊचो सम्झंदा आहियूं वॾो, उन हर शइ में हिकु डपु लिकल अथव। ॿी ॻाल्हि थो चए,
ऊंचे कुल में जन्म वठण में नीच कर्म में किरण जो भय। हर को चाहींदो आहे मुंहिंजो जन्म ऊंचे कुल में थिए, पैसे वारे घर में, कोई पैसे वारी पार्टी हुजे, उन घर में जन्म हर को चाहींदो आहे। चाहींदा आहियो न कि या त मां शादी करे उन घर में वञा जेके ॾाढा पैसे वारा हुजनि ऐं नालो बि हुजे उन्हनि जो, ख़ानदानी हुजनि। उन घर में जन्म बि मिले या उते शादी थिए त हिकु भय अथव कि ओड़ो पोइ मेंटेन करे हलणो ई पवंदो। छो त ॿियनि ते एॾो ध्यानु न ॾींदा आहिनि माण्हू। सुठे घर ते ध्यानु वधीक वेंदो आहे कि अगरि हिक बि ग़लती थी कंहिंखां, हेठि किरियो ग़लति संगत में अची करे, त उन ते वधीक आक्षेप थींदो आहे। ग़रीब खे एतिरो भय कान्हे कि मूं ते कोई उंगली खणंदो या मुंहिंजे नाले कोई कुझु ॻाल्हाईंदो। अमीर खे, पैसे वारे खे वधीक माण्हू ध्यानु ॾींदा आहिनि। त जेतिरी रहीसी ओतिरो ई डपु वॾो कि सावधान थी करे इन्हनि खे हलणो पवंदो आहे। कुझु बि अगरि कमेंट कंदा त माण्हू ॻाल्हियूं कंदा ई कंदा उन जूं। त ऊंचे कुल में किरण जो भय थींदो आहे। अधिक धन एकत्रित करण में बि भय अथव। जंहिं थोरो धन गॾु कयो उन लाइ त काई दिक़त कान्हे। जंहिं ॾाढो पैसो जमा करे वरितो, ॾाढो, भरथरी चए थो, उनखे राजा जो भय। अॼु जे समय में चऊं इनकम टैक्स, अलॻि अलॻि टैक्स, GST ऐं ॿिया बि, ऐं दान वठण वारा बि उन वटि ई वेंदा आहिनि जंहिं वटि पैसो हुजे। त इहो भय आहे, राजा जो भय। धन गॾु करण वारे, वधीक धन अची वञे त। ॿियो, अधिक मौन में वरी दीनता जो भय। अगरि वधीक माण्हू मौन रहे, चुप रहे, त माण्हू सम्झंदा कि दीनहीन आहे इहो शायदि। त भोगे रोग भयम, कुले चित्ति भयम, विते निर्पलाद भयम, मौने दैन्य भयम, भले रिपु भयम। अगरि कंहिंखे शक्ति हुजे, ताक़त हुजे, बलशाली हुजे, त उनखे वरी भय हूंदो अथव दुश्मन जो। छो त हिननि जा ई दुश्मन वधीक हूंदा आहिनि जेके ताक़तवर हूंदा आहिनि। कल्ह ई दिल्लीअ में हाई कोर्ट में हिकिड़े अपराधीअ खे गोली हणी करे हली विया। हली कोन विया, उहे बि मरी विया, उन्हनि खे पुलिस मारियो। त बलशालीअ खे बि भय हूंदो अथव कि मूंखां कोई वॾो ताक़तवर न अची वञे। त सम्झो हर भोग जे पुठियां हिकु डपु लिकल ई आहे। सुखी त उहो आहे जेको विरक्त आहे, जंहिंखे वधीक आहे ई कोन, न झंझट न छा। ॿियो आहे सौंदर्य जो डपु। ॾिसो, अगरि कोई वधीक सुंदर आहे, वधीक स्मार्ट आहे, त उनखे बुढ़ापे जो भय। उहा वीचारी जीअं जी उमिरि थींदसि न, 50-55, हुनजी चिंता वेंदी वधंदी कि मां कीअं मेंटेन कयां, मां छा कयां, मां नथी चाहियां कि मां ॿुढी नज़र अचां। त भय आहे न इहो। भली सूक्ष्म भय आहे, नंढो, पर आहे त सही। त भय वारो माण्हू किथां मुक्त थी सघंदो। असांखे पहिरीं त इहो सूक्ष्म भय नाश करण जो प्रयास करणु खपे। सभिनि जे अंदरि भय लिकल वेठा अथव, नंढा नंढा, कंहिं न कंहिं रूप में। स्कूल ॿार जो नालो न कटे छॾनि, इहो भय। या कपिड़ा न आला थी वञनि बरसाति में, इहो भय। केॾा नंढा नंढा डप माण्हू लिकाए वेठो आहे। जेतिरो थी सघे भय मुक्त रहे माण्हू। मुक्त थियण लाइ पहिरीं निर्भय थी वञे, अभय थी वञे। अभय तॾहिं थींदो जॾहिं परमात्मा जी शरण में ईंदो ऐं इहे झंझट ई हटाए छॾींदो भय ॾियण वारा। त सौंदर्य में बुढ़ापे जो भय, ज्ञान में या कोई ॾाढा शास्त्र पढ़े त उन में बि भय,
कि मूंखां वधीक ज्ञानी न अची वञे ऐं मूंखे हाराए छॾे। शास्त्र पढ़ण वारे खे बि भय कि मूंखां वॾो को अची न वञे, उहो मूंखे ई चैलेंज कंदो ऐं ईअं न मूंखे हाराए वञे त बेइज़ती थी वञे। विनयशील थियण ते दुष्टनि जो भय। अगरि असां विनम्रता सां हलूं, शालीनता सां हलूं त हिकु वॾो भय अथव डपु दुष्टनि जो। दुष्ट छा कंदा? निंदा कंदा, बुरे जी निंदा कोन कंदा, चङे भले सुठे माण्हूअ जी निंदा कंदा, त इहो बि भय आहे। ऐं शरीर जे हूंदे बि यमराज जो भय त आहे न, मृत्यु जो भय त आहे ई आहे। इन खां बि मुक्त थी सघूं था। हिकु मात्र उपाय आहे वैराग, विरक्ति, जो असां एतिरा ख़ाली थी वञूं कि काल कॾहिं बि अचे असांखे फ़र्क़ु ई न पए। संसार मां सुखन जो कुछ आसरो न रखजा, सचो सुख जे चाही प्यारा, दरयार जो न छॾजा। संसार मां सुखन जो कुछ आसरो न रखजा, सचो सुख जे चाही प्यारा, दरयार जो न छॾजा। संसार मां सुखन जो संसार जाही सुखड़ा, पाणीअ में लीक जहिड़ा। संसार जाही सुखड़ा, पाणीअ में लीक जहिड़ा। अॼु आ ख़ुशी सुभाणे ग़म जा पहाड़ थियड़ा। अॼु आ ख़ुशी सुभाणे ग़म जा पहाड़ किरड़ा। पल जो अथई पसारो, पल जो अथई पसारो। ना मोह कहि में रखजा, सचो सुख जे चाही प्यारा, जो न छॾजा। संसार मां सुखन जो जय आश का रखिया, थियो हर को हिते दुखिया। जय आश का रखिया, थियो हिते दुखिया। वरती ओट जिन प्रभुअ जी, सच पच उहो सुखिया। वरती ओट जय प्रभुअ जी, सच पच उहो सुखिया। उम्मीद तू दुनिया मां, उम्मीद तू दुनिया मां। मनड़ा न का
पाई रख जा, सचो सुख जे चाही प्यारा, दरियार जो न छन जा। संसार मां सुखन जो कुछ आसरो न रख जा, जो सुख कहलाए प्यो कूड़ कमाई, मानुष जन्म विञाई। कहलाए कूड़ कमाई, मानुष जन्म विञाई। प्रभुअ जे बदले छो थो दुनिया सां दिल लगाई। बदले छो तो दुनिया सा दिल लगाई। दिलड़ी नहीं दुनिया लाए, दिलड़ी दुनिया लाए। फिर भुआ लाए सांढे रख जा, सचो सुख जे चाही प्यारा। संसार मां सुखन जो कुछ आसरो न रख जा, सचो सुख जे चाही प्यारा, दरियार जो न छॾ जा। त डप ई डप लॻो पियो आहे हिन संसार में, जंहिंमें असांखे ख़ुशी ईअं लॻंदो आहे हिन में सुख आहे ॾाढो, उन में ई भय लिकल पियो आहे। त भयभीत ज़िंदगी का ज़िंदगी आहे छा? माण्हू तव्हां नोट कजो कि रोज़ केतिरो ॾकंदा आहियो ऐं उन खां पोइ मुक्त थियण जी कोशिशि कजो कि असांजा भय केतिरा आहिनि, डप केतिरा आहिनि। छो त हुन डप जो फ़ाइदो वरी ई पंथ वठंदा अथव कि हमारे सत्संग में आहे, सभु ठीकु हो जाएगा। वॾो भय त हाणे इहा ॾेई छॾींदी आहे, उहा ख़बर ओॾी महिल न पवंदी आहे। नंढा नंढा भय ॾाढा आहिनि असांजा रोज़ जा, छो त मूल भय इहे ई आहिनि। असां धन गॾु कयोसीं, असां घर खे वॾो ठाहे छॾियोसीं, फैलाव ॾाढो कयोसीं, इच्छा रखीसीं मान सम्मान जी, त हिन जे पुठियां भय अची विया। मान सम्मान जी चाहना रखियव त अपमान जो भय अची वेंदो। धन जमा थी वियो त उन्हनि ते अलाए घणनि जी नज़र अची वेंदी, इहो भय। मायुनि नोटबंदीअ में वीचारियुनि 500 जा नोट जमा करे रखिया हुआ, सभु निकिरी विया आहिनि। त धन त निकिरंदो ई कंहिं न कंहिं रूप में, कीअं न कीअं, त भय त रहंदो हमेशह। जेतिरो थी सघे असां उहे कम ई हटाए छॾियूं जंहिंमें असांखे भय हुजे। ॾाढियूं मायूं त लाइट जो बटण चालू करण में बि ॾकंदियूं आहिनि, करंट न अची वञे। पोइ कुझु शइ खणी करे लकड़ीअ जी उन सां न, ऐं पोइ शाम जो सत्संग में वञी ज्ञान जूं मोक्ष जूं ॻाल्हियूं कंदियूं आहिनि। जबकि मृत्यु जो भय आहे न इहो वॾे मां वॾो। कॾहिं ईअं ई चालू कयो न बिना हुन जे, मतिलबु इहो अजायो भय हूंदो आहे। हर किथे भयभीत थियण जी ज़रूरत न आहे।
अगर कोई बिल्कुलु निर्भीक हुजे, कॾहिं भय न लॻंदो हुजे, उहो बि भयभीत थी वेंदो अगरि उनखे चओसि कि तो जेका बि साधना कई अथई उहा निष्फल हली वई, डिॼी वेंदो हिकदमि, छो मुंहिंजो अजायो हलियो वियो। त भय त अची वेंदो आहे, इन जो कारण आहे कि असां भोगनि में आसक्ति रखी आहे। इहो नियम आहे कि भोगनि में ई भय लिकल आहे। त इन करे छा कयूं, इन करे असां वैरागी थी वञूं। ही 32 नंबर श्लोक आहे, जंहिंमें भरथरी चए थो कि असांजी ज़िंदगी कीअं आहे, असांजो जीवन कहिड़ो आहे, उमिरि केतिरी आहे। जीअं कमल जो गुल थींदो आहे, उन कमल जे गुल ते हिकु बूंद पाणीअ जी अची वञे त ॾाढी सुठी लॻंदी आहे। उस उन ते पए, किरणूं पवनि सूरज जूं, त उहा चमकंदी आहे। बसि पर इहे असांजो जीवन अथव एतिरो, चमक दमक त आहे, पर कमल जे गुल ते हिकु पाणीअ जी बूंद वांगुरु, उहो घणो टाइम रहंदी उहा बूंद, हवा ई सुकाए छॾींदी, उस सुकाए छॾींदी उनखे। एतिरो ई असांजो जीवन आहे। त एतिरे नंढे जीवन में असां छा छा न कयोसीं, अभिमान बि कयोसीं, लोभ बि कयोसीं, मोह बि कयोसीं, क्रोध बि कयोसीं, कूड़ बि ॻाल्हायासीं। ऐं ॿियो त छॾियो, हिकु नई हरकत थो ॿुधाए भरथरी की माण्हू हरकत हिकु नई, कि वॾनि वॾनि माण्हुनि जे विच में वेही करे पंहिंजी तारीफ़ करणु ऐं ॿिए जी बुराई करणु, इहा हिकु हरकत नई आहे। मानवी डैर निज गुण कथा पातक मपी। निज गुण कथा, पंहिंजे गुणनि जो कथन करणु। छाजे करे, भई वॾा वॾा जेके वेठा आहिनि न, इहे इम्प्रेस थींदा। जीअं का नंढी जलेबी वॾियुनि जलेबियुनि जे अॻियां उन्हनि खे ख़ुशि करण वारियूं ॻाल्हियूं करे पहिरीं त, जीअं वॾियूं जलेबियूं चवनि कि ॿावनि वटि संतनि वटि न ज्ञान आहे, न को कुझु आहे उते। तो नंढी जलेबी चए, हाँ दादी सही में कुछ कोने, एक दिन तो मैं गई थी तो बस वो तो बाजे धुकाड़ी चल रहे थे वहाँ पे। कल एक जलेबी आई पंहिंजे सत्संग में, कल या टियों ॾींहुं वाइड़ी पे थी थे, भई केर हुई ॿुधायोसि। हा त ॿुधी वई न 5 मिंट कल। ओॾी महिल प्रसंग पियो हले पैकिंग वारो, भई पैकिंग कहिड़े कम जी, इहो हले पियो कि तितलियुनि वांगुरु उन्हनि ते ई पियो हले, त ॿुधी हली वई। त इहे वरी पोइ उन्हनि वॾियुनि खे ख़ुशि करण जे लाइ कुझु बि जोड़े ॿुधाईंदियूं आहिनि। इहो हिकु पाप आहे। ऐं पोइ वरी पंहिंजियूं ॻाल्हियूं, मैं तो जाती ही नहीं हूँ टिकाणो विकाणो में, इहो निज गुण कथन। भाई हीअ ख़ुशि थी वेंदी, इहे ऊंचा माण्हू थोरा ख़ुशि थी वेंदा, वॾा माण्हू आहिनि इहे। पहिरीं ॻाल्हि त पंहिंजे गुणनि जो कथन करण ई नुक़सानदायक आहे। असां ख़ुदि जी पंहिंजी तारीफ़ अगरि कयूं चइनि जे विच में, त असांजा पुण्य नष्ट थी वेंदा आहिनि। भागवत पुराण में ईंदी आहे न कथा, हिकु राजा ॾाढा पुण्य कयईं, ॾाढा यज्ञ वज्ञ कयईं, दान कयईं, त हुनखे स्वर्ग जो सिंहासन जो अधिकारी थियो। त इंद्र पाण सां गॾु हुनखे विहारियईंसि पंहिंजे सिंहासन ते, चयईंसि अच हा तूं अधिकारी आहीं। जीअं बस में कोन सीट ते कोई उथंदो ई कान्हे, चवंदो आहे वे अची ॿई वेही रहंदासीं। हूअं इहो हो कि इंद्र खे उथणो हो ऐं हुनखे वेहणो हो, पर इंद्र उथियो कोन, गॾु विहारियईंसि, चयईंसि वे। पोइ चयईंसि तो कयो छा अथई जो एॾो स्वर्ग जो अधिकारी थियो आहीं। इंद्र साहियो करे उकसाईंसि सॼी सभा जे विच में। हुन बि गर्वित थी करे ॿुधाइण शुरू कया, मां यज्ञ कराया, मां गायूं दान कयूं, मां भंडारा कराया, मां हे हो दक्षिणाऊं ॾिनियूं। वञे पंहिंजो बखान कंदो। थोरी देरि थी, इंद्र चयईंसि हाणे उथ, वञ वापसि हल, वञ धरतीअ ते।
उहो तव्हांजो ई तूं आहीं। त हुन चई अरे पर मुंहिंजा पुञ हेॾा कया हुआ। इंद्र चयईंसि नष्ट थी वई। तो पंहिंजे मुख सां बखान कई न, इहे नष्ट थी वई। त हिकु त चइनि माण्हुनि जे विच में पंहिंजे मुख सां पंहिंजी तारीफ़ करणु इहा ई नुक़सानदायक आहे। ऐं वरी कूड़ियूं ॻाल्हियूं करणु, जेको आहे बि कोन उहो चवणु अञा नुक़सानदायक आहे। ऐं वरी कंहिंजी निंदा करणु, इहो बि ख़राबु आहे। पर उन खां वधीक ख़राबु आहे हुननि जी चापलूसी करणु, उन्हनि वॾनि वॾनि जी। भरथरी चए थो माण्हू इहे बि कम कनि पिया था, ऐं जीवन केतिरो आहे? थोरो सो। थोरे से जीवन कमल जे गुल, कमल जी पंखुड़ीअ ते किरियल बूंद जे समान असांजो जीवन आहे। उहो ईंदो आहे न वैरागी वाणीअ में, बुदबुदा बुलबुले, हा जैसे जल में बुदबुदा, ओतिरो त जीवन आहे। त इहा करतूत भरथरीअ बयानु कई कि माण्हू एतिरे जीवन में भॻवान जा बि गुण ॻाए सघे पियो, पर हुननि खे ख़ुशि कयईं, वॾनि वॾनि माण्हुनि खे। विवेकहीन थी वियो उहो माण्हू। 33 नंबर सलोक आहे कि राजा भरथरी चए थो कि तूं वॾनि वॾनि माण्हुनि जी चापलूसी थो करीं, त इहो ॿुधी चुका आहियूं कि मां बि घटि थोरी आहियां। अगरि राजा वटि धन आहे त मूं वटि शास्त्र आहिनि। राजा अगरि दुश्मननि खे मारण में वीर आहे त मां पंहिंजे इंद्रियुनि खे मारण में वीर आहियां। राजा जी अगरि माण्हू सेवा कंदा आहिनि त असां वटि बि सत्संग ॿुधण ईंदा आहिनि, भरथरी थो चए, ऐं असांजा बि सेवक आहिनि। त इन करे तो में ऐं मूं में कोई फ़र्क़ु कान्हे। ऐं अगरि तोखे तुंहिंजी मूं में श्रद्धा कान्हे त मूंखे तुंहिंजो राजपाट तोखे मुबारक, मां हलाए थो। 33 नंबर सलोक। हिकु संत हिकिड़े राजा वटि वियो ऐं इन्हनि पहिरेदारनि खे चयईं कि मुंहिंजो संढू किथे आहे, मुंहिंजे संढूअ खे सॾु कयो। त हुननि चयसि केरु तुंहिंजो संढू? चयसि राजा मुंहिंजो संढू आहे। त हुननि ॿुधायो वञी साईं तव्हांजो संढू आयो आहे ॿाहिरि। त हुन चई इहो वरी कीअं? पंहिंजी ज़ाल खां पुछईंसि। हुन माई चई अलाए पतो कयूं था, मुंहिंजी भेण त आई कान। हाणे उहो राजा आयो, फ़क़ीर चयसि तो ॿियो संढू साहिब सभु बढ़िया? त राजा चयसि तो संढू वरी कीअं थियासीं पाण? त उहो चयसि तो फ़क़ीर कि भॻवान खे ॿ धीअरियूं हुयूं, हिकु अमीरी ॿी फ़क़ीरी। तो शादी कई अमीरीअ सां, मूं शादी कई फ़क़ीरीअ सां, त ॿई संढू थियासीं न। तूं राजा आहीं त मां बि बादशाह आहियां, मां घटि कोन आहियां तोखां कंहिं बि मामले में। भरथरी उहो ई थो चए, तो वटि सेवक अथई त मूं वटि शिष्य आहिनि, मुंहिंजो बि मान सम्मान आहे। बल्कि राजा खे माण्हू भुलिजी वेंदा, संत खे यादि रखंदा, त इहो वधीक ई आहे पाण। त इहो ॿुधाए करे उहो संत हलियो वियो। 34 नंबर सलोक। 34 नंबर सलोक में थोरो ज़िक्र थो करे राजा भरथरी उन माण्हूअ जो जंहिंजा मिट माइट हिकु हिकु करे हलंदा विया। जीअं जीअं उमिरि वधंदी न असांजी, त असांखे दृश्य ॾिसणा पवंदा कि असांजे साम्हूं ई मिट माइट हिकु हिकु करे हलिया विया, दोस्त हलिया विया या को पाड़े वारा। ओॾी महिल त वात फाटी वेंदो आहे माण्हूअ जो, हा हू गुज़ारे वियो, पर सोचींदो कान्हे कि मुंहिंजो बि नंबर अची सघे थो। त उन जो वर्णन आहे माता पिता, उन्हनि जी मृत्यु लॻभॻि माण्हू ॾिसंदो आहे, उहे हलिया विया। संगी साथी जेके गॾु पढ़ंदा हुआ दोस्त यार, उहे हली विया। कंहिंजे बराबरीअ जो दोस्त अगरि कॾहिं गुज़ारे वञे त
त पोइ महसूसु थियणु खपे कि हाणे मां उन में अची चुको आहियां वञण वारनि जी लिस्ट में, छो त मुंहिंजे बराबरीअ वारा हाणे वञनि था, पर माण्हू सोचींदो कान्हे। ईअं सोचणु खपे। भरथरी चए थो उहा अवस्था हूंदी आहे माण्हूअ जी हिकु टाइम में जीअं नदीअ जे किनारे ते वणु बीठो हुजे, नदीअ किनारे ते रेत हूंदी आहे, पोइ नदीअ जो बहाव वधी वेंदो आहे त रेत खे बि पार करे उन वण जी जड़ खे बि कमज़ोर कंदो आहे। पोइ वणु धीरे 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 कमज़ोर थींदो वेंदो आहे ऐं किरी पवंदो आहे। तीअं ई प्रोढ़ अवस्था में असां जूं जड़ूं धीरे धीरे कमज़ोर थियण लॻंदियूं आहिनि। त बि माण्हू न सम्झंदो आहे। भई माता पिता हली विया त माण्हूअ खे लॻंदो आहे उहे त ॿुढा हुआ, हल विया, पर बराबरि जा दोस्त यार विया त पोइ त सोचणु खपे न। त उन में माण्हू दिलि खे बहलाईंदो आहे कि अरे उनखे त उहा आदत हुई, हुनखे त बीमारी थी वई, मूंखे थोरी थींदी। पर वरी ॾिसंदो आहे कि मुंहिंजो शरीर जर्जर थिए पियो थो, तब बि कोन सम्झंदो आहे। हिकु मास्तर चंद्र जो कलाम आहे, ॻायूं, मूंखे वणंदो आहे, समय त थी चुको आहे। मास्टर चंद्र जा त जवान पुट गुज़ारे विया हुआ ॿ, ओॾी महिल किथे प्रोग्राम पियो करे त उते उनखे सूचना आई, तार आयसि ऐं ॿिन्हिनि पुटनि जी थोरी थोरी गैप में आयसि कि ॿ गुज़ारे विया। उते उन जो ॻायो हो, त अचो ॻायूं। हिकु हिकु थी सभु हलिया विया, जिन सां मूं दिलि लॻाई। हिकु हिकु थी सभु हलिया विया, जिन सां मूं दिलि लॻाई। के मुहिब मौत मारिया, के मुहिब मौत मारिया, किन जीअर कई जुदाई। हिकु हिकु थी सभु हलिया विया, जिन सां मूं दिलि लॻाई। हिन बेवफा दुनिया जो मां सारो हाल ॾींदुसि। हिन बेवफा मां सारो हाल ॾींदुसि। मूंसां ख़ुदा जे मिलंदो, उनखे बि मुंहुं ते चवंदुसि, उनखे बि मुंहुं ते चवंदुसि। तुंहिंजी ॾिसी छॾी मूं, तुंहिंजी ॾिसी छॾी मूं, खावंद सॼी खुदाई। के मुहिब मौत मारिया, के मुहिब मौत मारिया, किन जीअर कई जुदाई। हिकु हिकु थी सभु
साम्हूं दिल लगाई। ज़ाहिर आहियां अकेलो, हिक साण यार आहे। ज़ाहिर आहियां अकेलो, हिक साण यार आहे। ॿियो सूरज शाए कब जो, मूं साण प्यार आहे। मूं साण प्यार आहे। बाक़ी दुनिया जे यारनि, बाक़ी दुनिया जे यारनि, अटकल सां जिंद छॾाई। के मुहिब मौत मारिया, किन जीअरे कई जुदाई। हिकु हिकु थी सभु हलिया विया। दिल घीर छो चंद्र थी, रहो पंहिंजे रंग मेरी धो। दिल घीर छो चंद्र थी, रहो पंहिंजे रंग मेरी धो। वेंदो त छा वटींदो, मिलंदो छा अगर ॾींदो। मिलंदो छा अगर ॾींदो। शाही मिली त छा थियो, शाही मिली त छा थियो। छा थियो मिली गदाई। के मुहिब मौत मारिया, किन जीअरे कई जुदाई। हिकु हिकु थी सभु हलिया विया। जिन साम्हूं दिल लगाई, जिन साम्हूं दिल लगाई, जिन साम्हूं दिल लगाई। त राजा भरथरी उहो ई थो चए कि माण्हू अकेलो रहिजी वेंदो आहे। यत्रा नेक क्वचिदपि ग्रहे तत्र तिष्ठत्य को। कि अहिड़ी बि स्थिति ईंदी आहे कि कंहिं घर में ॾाढा माण्हू हूंदा हुआ, पोइ अहिड़ो समय अची वियो कि उते हिकु वञी बचो। छो त के गुज़ारे विया ऐं के लॾे हली विया। ऐं कवीअ चई न कि हिकिड़ा उहे हुआ जेके जिन खे मौत जुदा कयो मूंखां, पर के अहिड़ा बि हुआ जेके हुआ त जीअरा, पर जीअर ई जुदाई करे छॾनि। या त पैसो अची वियो उन्हनि वटि,
या कुछ असांजो घटिजी वियो त माण्हू अकेलो रहिजी वेंदो आहे, अहिड़ी बि स्थिति ईंदी आहे। भरथरी चए थो हिन 35 नंबर श्लोक में कि ईअं संसार असां ॾिठो आहे कि कंहिं घर में अनेक माण्हू हूंदा हुआ सदस्य, उते सिमटिजी करे हिकु वञी रहिजी वियो। ऐं किथे वरी ईअं ॾिठो आहे कि माण्हू हिकु हो पर उन में अनेक अची विया। हीउ संसार आहे। पहिरीं अकेलो हो, शादी कई 2 थिया, पोइ 3 थिया, 4 थिया, ॿार मिलाए समय बीतजो, उन्हनि शादियूं कयूं त अनेक थी विया। त भरथरी चए थो मूंखे त लॻे थो हीउ संसार कान्हे, हीउ त 64 रांदि आहे। 64 रांदि में छा थींदो आहे, 4 गोटियूं हूंदियूं आहिनि, जीअं लूडो थींदो आहे। पोइ असांजूं गोटियूं अॻियां वधंदियूं वेंदियूं आहिनि, हू हलंदो आहे डाइस। अॻिते गोटियूं का किथे पहुचंदी आहे, का किथे कंहिं खाने में 2 गोटियूं गॾु थींदियूं आहिनि, किथे 4 गॾु थींदियूं आहिनि। 64 थोरो वॾो थींदो आहे, 64 गोटियूं बि वॾियूं, त 4-2-3 गोटियूं पाण में मिलंदियूं आहिनि त ईअं लॻंदो आहे ॻाल्हाइनि पिए थियूं पाण में। त संसार हिकु 64 आहे, जिते काल पिए थो रांदि करे, कंहिंखे मिलाए पियो थो, कंहिंखे अकेलो पियो थो करे, के दूर पिया था थियनि। पर समझदारी इहा आहे कि असां इन में फासण जे बजाए अकेले ई साधना कयूं, उहा कमु अची वेंदी। ख़ुदि जे लाइ ख़ुदि ई प्रयास करिणो पवंदो, ॿियनि मां उमेद छॾे करे। हा, ॿियनि जी सेवा कयूं पर असां प्रीत लॻायूं परमात्मा सां। त हिते अॼु सत्संग खे विराम था ॾियूं। बोल जगत गुरु श्री चंद्र भगवान की जय।